फूल भी गया कुमलाय, कली भी जाएगा। अरे हाँ बाजिंद, इस बाड़ी में ये भंवर फेर नहीं आएगा। क्या झुकावे बंदा मेड़िया, लंबी भीत पसार। घर तो 3.5 हाथ है, ये घणा तो 3.75। ओहो, दोय दोय दीपक संजोय, मेलां मांई पोढ़ता। एक दिन पासो पड़ियो काळ को, बे गया तड़िंदा खावता। आओ, दोय दिनां री बंदा सायबी, कांई वो देखे दिखावे। दोय दिनां री बंदा सायबी, कांई देख दिखावे। घमंड करे वो धन माल का, ए तो साथे कोनी चाले। ए घमंडी करे वो धनी माल का, ए साथे नहीं चाले। दोय दिनां री भाई वो ए सायबी। आओ, मेले सुरंगा वो छोड़ के, भूप होईगा वो रवाना। ओ मेली सुरंगा वो छोड़ के, भूप होईगा रे रवाने। कांई वो जाणूं वो किण देश में, जरा वो होयगा पियाना। ए कांई जाणूं रे किण देश में, जरा होयगा पियाना। दोय दिनां री भाई वो ए सायबी। आओ, ढळता वो रेता वो ढोलिया, फूलां वो सेज बिछाता। हे ढळता वो रेता वो ढोलिया, फूलां सेज बिछाता। पोढ़ण वाला नर वो चला वो गया, नहीं दीसे कोई ने जाता। ए पोढ़ण वाला नरी चला रे गया, नहीं दीसे जाता। दोय दिनां की भाई वो सायबी, कांई देख दिखावे। घमंड करे तू धन माल का, ए कांई आंखें दिखावे। हो मूंछां बटेड़ी राखता, कांई आंख दिखावे। जोर जवानी भाई रे तोलता, बैनरवा मारता तो जावे। जोरी जवानी तोलता, बैनर मारता जावे। दोय दिनां की भाई वो सायबी, कांई देख दिखावे। घमंड करे वो धन माल का, ए साथ नहीं चाले। दोय दिनां री बंदा सायबी। गुण वो किया सोई वो भूलगा, और सुंदर तन दीना। हे गुण रे किया सोई भूलगा, हे सुंदर तन दीना। मान केवे ओ मनड़ो माने नाई, जग में थोड़ा वो जीना। ए मान केवे ओ मनड़ो माने नहीं, जग में थोड़ा है जीना। दोय दिनां की भाई वो हे सायबी। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। मानसिंह जी महाराज के आ दोई दिनां की है सायबी। अर कांई देख दिखावे, घमंड करे तू धन माल को, यो तेरे साथे नहीं जावे। कि भाई वो जीवन है, और जीवन है जको तो अनिश्चित है। आज आपां बैठा, सुबह कांई होई कोई नहीं ठा को। आज को लाव लीजिए, काले किसने होई। अरे ओ तन माटी के मांय मिले, जाणे है सब सोई। था तो हगळा ने है। जको टाइम टाइम रोटी जीमे नी, बिण हगळा ने ठा है के मरिया करे। अर जाणो भी पड़े, हगळा ने ठा है। पण कांई के साधु महात्मा है जका कियो के दुनिया है जकी भोळी है। क्यों कियो? के पांच आदमी कठे बैठा रहे ना, जरा बातां यां की करी, हुणी नी जके ने बैराग हुई जाए। हैं? पांच सात डोकरा बैठ जणिया बातां करी, भाई रे, पांवडे कोई भरोसो कोनी। हैं? एक पग मेलां, दूजोड़ो कांई ठा पाछो मेलां कोनी मेलां। जते वो दूजोड़ो डोकरो कहे, पांवडो, सांस कोई भरोसो कोनी, एक लेवां कांई ठा दूजोड़ो आए कोनी। जे नौकरी करण वाळो होवे, हारा के निकळतो होवे, नी तो होचे के इस्तीफो दे जांगे, लेणो देणो ही कोनी। हैं? भाई जीवन तो है ही कोनी। घंटो खांड में यां की बातां करी बैराग की, अर पाछा बठूं उठ भीर हुई नी। जरा भाई मोर झड़कार गई, आगली साल चुनाव आवे, मुंडका डालनी। बाने पूछे, अबार तो थे कह्या नी, पांवडे कोई भरोसो कोनी। हैं? तेरे भोळी तो है ना। एक साइड तो कहवे एक सांस आवे, दूजोड़ो आई कोनी आई, और दूसरी साथ 100-100 साल का प्लानिंग करो। ई वास्ते कहे, महल सुरंगां छोड़ के भूप होया रवाना, क्या जाणूं मैं किण देश में बांका होगा है पियाना। मोटा मोटा राजा महाराजा जका महल माळिया गढ़ है जका छोड़ गई परा। भाई, आपां पूरे दिन में झक्के में बां में फिर कोनी सकां, अता बड़ा बड़ा महल मेलायत का धणी हा। और बाने भी जावणो पड़्यो, जणा आपणी कांई चिकारी। ठा हगळा ने, ये कहवे हगळा ही है, भळे रावण ही गी परो, सोने की लंका ही, कुंभकर्ण जियान का भाई हा, हैं? इंद्रजीत जियान को बेटो। अरे नगरी होने की जको रावण की पूरो। आ बातां कहवां, फिर खुद के झोल चढ़ायोड़ो, बांका होयोड़ा बेवां, हैं? अब यां पूछे के होने की लंका आळो ही कोनी बच्यो, जरा झोल चढ़ायोड़ो तो कांई बची? हैं? पण कांई कहवां, कहवां, हां, मानां। अरे मान्या बिना भलो हुवे कोनी। मिश्री मिश्री कतो ही कहो, जद ताई मुंडे में कोनी लिए, जद ताई मीठो मुंडो हुवे। हां? ई वास्ते के ढलता रेंदा ढोलिया, अर फूलां सेज बिछाता। बे पोढ़ण वाळा नर चला गया, नहीं दीसे कोई नहीं जाता। आपणे तो सामान्य आदमी की कोनी, पण यान का पावरफुल हा, जका की चिड़कली कोनी जावती अति सिक्योरिटी। पण गया नी, जद बे चारूं मेर सुरक्षा भी ही रेगी, ठा ई कोनी पड़ी कठाकर गया। मूछां टेढ़ी राखता, अर कांई आंख दिखावे, अरे जोर जवानी तोलता जणा बे नर तो मरता ही जावे। घमंड नी करणो, अभिमान नी करणो। आपां कांई होचां, आपां होचां म्हारे बिना कीं कोनी। और आ म्हारे है नी, आ मैं, मैं, आ ई मैं दुख आळो मूळ है। संसार के मायने 99% दुख को कारण ही मैं है। एक भाई हो जो कांई कोई यां घमंड कर बैठो। और घमंड कांई करियो कि वो यां कियो कि आपां के तो दो छोरा, दो छोरियां, एक घराळी, एक आपां छह मेंबर हां। और कमाण आळा तो एक ही हां। फिर अब वो बहम कर लियो कि इनको मतलब आपां नी हुआं तो भूखा मरे। अब शाम का बे लुगाई टाबर बे हगळा रोटी खाने बैठे नी, जद से एक वो यां पे बातां हरू करे। बोले, ओ तो ठीक है, मैं हूं जणा थांके रोटियां हाथ आवे, जे मैं नी हुयो वे नी, थे तो भूखा ही मरो। एक दिन, दो दिन, चार दिन चालतो रियो, अब रोजीना यान की कहाणी कहवे, जणा वो खायो पियो केंगो अंग लागे। घराळी काठी धापगी कि बीचे तो रोटियां नी हाथ आवे तो चोखो। हैं? वो अभिमान है नी, वो दिनों दिन बढ़ोतरी करिया करे। टाइम कंट्रोल कर लिए जणा ठीक है नी, वो दिनों दिन बढ़तो ही जावे। अब वो घरां केवतो केवतो ही बास गुवाड़ी में कहण ढूको, गाम में कहण ढूको, वो तो कठे ही बात चाले, आप वाली बात आगे ल्यावे, बोले, माणो घर तो म्हारे पाण ई चाले, जे मैं नी हूं नी, तो मने तो पक्को ठा है, माणा घर का तो भूखा ही मरे। एक दिन कोई सत्संगी अर कोई महात्मा जी आयोड़ा, बे महात्मा जी कियो कि भाई रे कर्म करतो रहणो अर विश्वास राखणो, जको विश्वास राखे जके को घर राम जी चलावे। राम जी चलाण वाली बात है, के बो बोलियो कि बापजी आं बातां में कीं कोनी है। राम जी आम जी घर कोई कांई कोनी चलावे कि माणो घर तो म्हारे पाण चाले। अर जे थांके राम जी चलावे नी, जरा महीनो दो महीनो माणो घर चलार बताओ जणा हूं मान। क्यों बिने पूरो बहम होयोड़ो कि आपां बिना तो दो दिन ही कोनी खटे। महाराज अब तो ज्ञानी पुरुष। क्यों भाई ताणो कांई, राम जी तो पूरी दुनिया ने चला रियो। बो कियो मने तो है नी साबित कर बताओ, मैं लोटो ही कोनी भरूं दो महीना, अर माणो घर चाल जाए जणा थांली बात मान ली। महाराज कियो ठीक है, थारो घर भी चाले, नी चाले तो म्हारी जिम्मेदारी। पण तने हूं कहूं जियां करणो पड़े, तने चालणो पड़ी म्हारे हाथे आश्रम। बिने हाथे लेगा आश्रम। एक झोंपड़ी बुला दी, बोले, तने झोंपड़ी के मायने राम राम करणो है, माळा फेरणी। दिन के मायने तने रहणो झोंपड़ी। दिन ने बारे मत निकली, गांव का ठा नी पड़नी कि तू अठे। थारे कोई दैनिक कार्य है नी, तो शाम का दिन आंथ्यां के बाद में ई झोंपड़ी में बारे आ जाए। बापजी कत्ता दिन? बोले, वो घर स्पीड नी पकड़े जद तने अठे ही रह। जके दिन घरां जाणो होई नी, हूं तने मते ही कह दियो। अब अचानक वो गायब हुयो, गायब हुयो जणा घर का के चिंता हुवे, टेंशन हुवे। बे घर परिवार का चारूं मेर जगह होदणा हरू करिया, गांव के मायने हवा फैल गी रे, फलाणो आदमी कांई ठा कने गियो। हगळा दुखी। अनु महाराज कांई करियो दूजोड़े दिन बिने कियो यां कर, ए जका भी थाणी पोशाक है ड्रेस, ए दे मने। अर मांडा हाथ वाळा पैर तू। अब बीं कनूं बे बींका कपड़ा चोळा राज का ले लिया। अर बिने साधुआं की पोशाक पहराई। बीं आळी बा ड्रेस ही जिकी फाड़ थोड़ो कलर का छांटा दिया। आप आळे चेले ने कियो यां कर बांध ले, यां घरां जाय। अर नी तो इबे गांव का भेळा होयोड़ा आस पड़ोस। भाई होच तो करे ही है कि बो अचानक गियो कन कांई गियो। तू आपणे ड्रेस ले जार कह दिए कि भाई ओ ड्रेस आळो धणी है नी, बीने तो शेर खायो। म्हांकी आंख्यां हामे खायो। ए देख लियो, लारे कपड़ा कपड़ा ही बच्या है। अब वो चेलो गियो, घरां में गांवकार आस पड़ोसी भेळा होयोड़ा, हगळा ही होच करे, टाबर छोटा न्यारा, कमाण आळा है कोनी। अर अचानक गियो कन? के वो चेलो गियो, भाई, आ ड्रेस कुण की है, ओळखो कांई? तो बा घराळी पे टाबर टींगर तो ओळख ली, कि ए ड्रेस आळा ने तो होधां, कियो आने होधो नी जरा खोटी मत हो। कांई हो? कियो आने तो शेर खायगो है, देख लियो, कपड़ा कपड़ा बच्या। अब भलाई थे कत्ती कोशिश करो, ओ थांके पाछो कोनी आवे। निश्चय होगी, निश्चय होगी, जो दुनिया का रवे जे बींके अनुसार बे कार्य हुया। 15 एक दिन बीत्या जणा गांव का हुया भेळा। अर कोई मोजिज लोग हा, बे मोजिज लोग कियो भाई देखो, काम तो बड़ो गलत हुयो, अनर्थ हुयो। क्यों? टाबर टींगरां ने हाल नॉलेज कोनी, आने ठा ई कोनी, घरूं बारे करे निकले कोनी। एक ही तो कमावण आळो बो ही गी परो। कांई करां? कियो गांव राम हुया करे। अर गांव के थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी सहायता हुवे नी जते ईंको घर चाल जाए। एक कोई दयावान चोखा सजन आदमी हा, सेठ। बे सेठ जी कियो भाई, आ छोरियां के ब्याव में जत्तो खर्चो लागी नी बो म्हारो। समझ लियो, म्हारी बेटियां है। छोरियां के ब्याव की व्यवस्था होगी। ए कोई और सेठ जी हा, कियो भाई, ए दो छोरा है नी, आने भलाई मांयने फैक्ट्री में भेज दीजो, म्हारे 100-200 आदमी काम करे, ए भेळे भलाई थोड़ो थोड़ो काम करी नी तो म्हारे कोई ज्यादा नुकसान वाली बात कोनी। ए लारला ना 1000-2000 आने बताई दे। दोन्यू छोरा की नौकरी, छोरियां के ब्याव की व्यवस्था। अब ए मोजियां भेळा होया, कियो भाई अतो काम करियो, जरा एक काम और करो। कियो कांई करां? कियो गांव का यां करो, ऊंका राशन पाणी है नी, तो कोई कमरो भर दियो। जो 12 महीना कोई भी थोड़ा दोरा होया करे, 12 महीना निकल जाए नी, जरा पछे आ नॉलेज हो जाए, ए जाणे रांगो काम। वा गांव का आपका हरू या जो राशन पाणी, आटा, लूण, मिर्चा, माल मसाला, वो कमरो हाचो भर दियो। अब बा घराळी भंगारा ठोके, थांटा पट्टियां गड़े जानी, क्योंकि बाप को माल लागे, माल तो गांव का है। अब शाम का रोटी खाने बैठे नी, जड़ से एक भी घराळी ने याद आवे कि वो सवाल कहतो बसे कि मैं हूं जरा थांके रोटियां हाथ आवे, नी थे भूखा मरो। बा रोटियां खाने बैठे जड़ से एक वो सवाल याद आवे, अर बा घराळी तो मन में ही मन में भगवान ने के, भगवान रे, जे वो शेर 5 एक साल पहले खा जातो नी, तो कीं खून पांगर जातो, खायगो खालड़ी गयो, आखो दिन हूं रोटियां घालूं, मैं घालूं, हैं? ए भगवान रे, माने जिया कोई दुखी वे नी, बांग आपणे तू टेमो टेम शेर खाबो करी करी, कोई हुखी तो वे। 3-4 महीना बीत्या, अर महाराज बी भाई ने कियो, भाई अब जार देख ले थारो घर चाले कि नी चाले, नी चाले तो ओळबो देने आजी मने। वो बीर हुयो, जड़ जे महाराज कियो ही जावे, कियो भाई थे कहो नी कि घर देख ले, अरे घर देख ले, दिन ने मत जाई, शाम का दिन आत्या बाद में रात ने 10 बजे जाणो। क्यों? कि 3-4 महीना हो गया, पूरो गांव तो तने हमझ गो कि बो तो गियो। गांव का की नजर में तू खत्म हो गो। अर जे तू धोळा दोपहरा जावेलो नी, तो हगळा ही केला भूत हो गो, अत्ता काम करिया जे नाराण बळी और उगरा छोड़ेला थारी। हैं? रात ने 10 बजे के वो बीर हुयो गियो, घरां जार दरवाजो खटखटायो। बा घराळी हेलो पाड़्यो, भाई, अत्ती रात का कुण है? वो थंटा खांगो होयोड़ो बस घर के पाण। ओ तो मैं ही हूं कियो। अब घराळी 4 महीना पछे कहता नी हमझे या मैं कुण है? अरे कियो, मैं को नाम तो लो। अब वो बारे रीस खावे, नुगरी कियो थाणो धणी हूं। अरे बा दरवाजे के हारे आई, देखियो आगे बारे खड़ो। अरे बा मन में विचार करियो, आने तो शेर खाया ने महीना 4 हुआ, एक भूत और आयगा, बात कांई है, हैं? अब मायने ऊभी केवे, थाने तो शेर खायगो नी। वो कहे, पागल तू, दरवाजो खोले देख बात कर। मने केंगो शेर खायगो, म्हाके महाराज के कोई बात ही, बी बात को निर्णय करण ताई मैं तो खेल खेलियो। तू आडो खोल, अगली बात बताऊं। बा कहे, आडो आडो नेड़ो ही कोनी खोलूं। थे तो बात ऐसी कि बारू ही बता दियो, क्यों कि आडो खोलता ही तो छोरा की नौकरी जाए। अर ओ कमरे में राशन पड़ियो है नी, वो हगळो जाए पाछो। अरे जकी भी है गांव का की सहायता है नी, आ तो शेर खावे जका ने देवे, यो जीवता जका ने कोई कोनी दे। अब वो कहे तो पछे हूं तो थारो धणी हूं, मैं जाऊं कन? कियो देखो, म्हारो कहणो मानो नी, जणा जगदीश शेर नी कह्यो तो अबके गुफा में जाता रहो, अबके तो खावेलो, पण माऊं लारो छोड़ो। हैं? मैं तो म्हांका राजी अर म्हांको राम राजी। अर ओ घर तो कियो बढ़िया चाले, थे टेंशन ही मत ल्यो भले, पण म्हाने लारो छोड़ो। घणी कोशिश करी, दरवाजो खोल्यो कोनी। पाछो महाराज कन गियो, जार पगां पड़्यो, बापजी, एक झोंपड़ी और म्हारे ही बणाणी पड़ी। महाराज कियो, थारे तो घर है नी, थारे बिना चाले कोनी। कियो बापजी, वो बहम निकळ गो, चाले काई कोनी, हाथ ही कोना हो गयो घर तो, यान की स्पीड पकड़ी। ता करे करावे साइयां, हम कछु करते ना। राम हलावे, राम चलावे, राम खुआवे, राम पिवावे। अरे राम ही रंक को राज करावे। सुंदर के बिन राम का हुक्म एक भी श्वास नहीं आवे। राम जी के आदेश बिना एक सांस लेणो बस की बात कोनी, हैं? पण काई के वो आपां धणी बण जावां नी, जण वो राम जी डोढो हुई जे के भाई ओ धणी बण्योड़ो है, जण आपां फालतू बीचे क्यों पड़ां? अबार कोई काम होतो होवे, तो कोई किया करे, भाई ओ पंचायती करे, जण आपां कहता नी पड़े, हैं? नी, राम जी ने हूं बजे मैं कहीं कोनी जाणूं, तू करी जे म्हारे मजूर। पण आपां काई होर कब्जे मानण वाळा कोनी। 3-4 कुंटल बीघे का हो जणा तो कई, पाल्या सालो बीज आयो, यूरिया नाखी, स्प्रे करिया, हतरे बातां करी, दो बार निनाण करिया। अर बोरी को मुंडो खाली रहे नी, जणा पछे वो बीज री याद कोना होगी। इके देणो ही कोनी हो वो। अरे तो दियो जणा तू क्यों पाल्या सालो, पाल्या यार। तो चोखे का धणी तो बणां आपां, अर माड़े का बणावां बीं। तो इयां बात बैठे को। दोनों ही पक्षां मांय बीने राखणो पड़ी, चाहे हार हो, चाहे जीत हो, नफो और चाहे नुकसान, तू जाणे थारो काम जाणे। अपणा खेल कर्म करणो। बाध्य आपां रुखाळी कर दिया, निनाण आपां कर दिया, पण हवा यान की बात, फळ लागणा तो कई हाथ है, हैं? कतई स्प्रे कर दियो, भले ओ नी लगाए जिते लागे कोनी। ई वास्ते के मूछां टेढ़ी राखता काई देख दिखावे, अरे जोर जवानी तोलता जण बे नर तो मरता ही जावे। गुण किया सो भूलगा सुंदर तन दीना, मान के ओ मनड़ो माने नहीं, जगत में तो थोड़ा ही है जी। मानसिंह जी कहे, ठा तो हगळा ने के जगत में रहणो थोड़ो है, पण ओ मन कोन माने। हैं? ओ मन बड़ो जबर रे, जिणके काम पड़ियो ई मन सूं ताई को होवे खबर। बलराम जी महाराज की, अपने माता पिता गुरुदेव की। जय हो। मनवा ये मनोरथ छोड़ दे, मन का किया कछु नहीं हो। जे पाणी ऊपर घी आवे तो लुकी न खावे को। ओहो नर चित्ती होती नहीं, हर चित्ती तत्काल। बलि ने सोचा था बैकुंठ का तो भेज दिया पाताल। ए ओ मन बड़ो ई जबर रे संतो, ओ मन बड़ो ई जबर रे। धर रे। ए ओ मन वो माया संग डोले, फिरतो ए घर घर रे। 100 बरस की नींव लगावे। 100 बरस की नींव लगावे। ओ पल की नाई खबर रे। हे पल की नाई खबर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। ओ मनवा तो उड़े आकाशा, बिना पांख बिना पर रे। ए ओ मनवो तो उड़े आकाशा, बिना पांख बिना पर रे। आ लाख कोस की सुरत लगावे। लाख कोस की सुरत लगावे। सांधे फाल अधर रे भाई वो। सांधे फाल अधर वो संतो, ओ मन बड़ो जबर रे। आ जिनके वो काम पड़्यो इण मन से, जिनके काम पड़्यो इण मन से। ताको होवे खबर रे संतो। ओ मन बड़ो जबर रे। ओ राजा रंक फकीर बादशाह सबके घाली तर रे। ए राजा रंक फकीर बादशाह सबके घाल दीनी तर रे। आ ज्ञानी वो ध्यानी ने पकड़ पछाड़्या। ज्ञानी ध्यानी ने पकड़ पछाड़्या। ओ सृष्टि ने कर ली सर रे। ए सृष्टि कर ली सर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। आ जिनके वो काम पड़्यो इण मन से। जिनके काम पड़्यो इण मन से। ताको होवे खबर रे संतो। ओ मन बड़ो जबर रे। ओ मन कुमार सुरत ने डाटे, बेई है पूरा पकड़ रे। ए मन ने मार सुरत ने डाटे, बेई पूरा पकड़ रे। आ केवे वा कबीर सा सुणो भाई संतो, केवे कबीर सा सुणो भाई संतो। पावे है निज घर रे भाई वो। पावे है निज घर रे संतो, ओ मन बड़ो जबर रे। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। कबीर साहब कहे कि संतां ओ मन है बड़ो जबर, जिणके काम पड़्यो ई मन सूं, तांको होवे खबर। तो आपां तो लागे कि मन है जो कमजोर है, बाकी सबूं ताकतवर ओ मन ही है। आदमी कत्ती कोशिश कर लियो, कंट्रोल कर लियो, मन यान को चक्री चाढ़े जो है भीर कर। आ मनवो मोह माया संग डोले, फिरतो है घर घर रे। 100 बरसां की नींव लगावे, इने एक पल की नहीं है खबर। घरां बैठा रेवां, घर का रोटियां घाले, सेवा करे, चौकी मांचो ढाळे, हो जावां। अर घरां हूता अर होच करां गांव गांव को, बो यान को अर बो यान को, अर हूता तो घरां। हैं? एरो मन फिरतो फिरे गाम में। आ मनवो उड़े आकाशां। कोई चीज ने उड़ण ने पांखड़ियां की जरूरत पड़े, ओ मन है नी, ओ मन आकाश में उड़े, पांखड़ियां की जरूरत कोनी। ओ एक पल के मायने लाख कोस फिर घूम पाछो आई जाए। आ मनवो उड़े आकाशां, बिना पांख बिना पर रे। अरे वो लाख कोस की सुरता लगावे रे, सांधे है फाल अधर। अबार कोई नी कोई साधन है जो जावे के भाई बम्बई, टेम तो लागे, ओ मन ने टेम ही कोनी लागे। ई जबान बोलिया पहली जार पाछो। अतो बलवान है। जणे के मनवा तू मनोरथ छोड़ दे, मन का किया कछु नहीं होय। अरे जे पाणी के ऊपर घी आवतो तो आज लूखी नहीं खाता। और मन है जो प्लान बणावे, बोले पाणी पर घी आंडू जे नी, भाई पाणी पर घी आंतो तो कूड़ा का पोटा कोई कोनी नांखता। हैं? पण आवे कोनी। मन को होच्योड़ो काम हुवे कोनी। वो ही तो वही जो बिन मजूर है। जणे के राजा रंक फकीर बादशाह, ए सब के घाल दी तर रे, ज्ञानी ध्यानी ने पटक पछाड़िया और सृष्टि ने कर ली है सर। और वो मन, वो हगळां के लागू है, मोटा मोटा राजा हा नी जकां की वो फजीती कर दी। यान का साधु आ पल कोनी खोलता, ओ मन यान का चकरी चाढ़िया जो मृत्यु लोक में ल्यार नाख दिया। एक सरंगी ऋषि हुया, यान का फकड़ पेड़ के ऊपर ऊंधा लटक कर भजन करता, सरंगी ऋषि। 24 घंटा में खाली एक बार वे पल खोलता और बी रूंखड़े नीचा आंता, वे सूखा पत्ता पड़िया रहता नी, वे सूखा पत्ता मोर फाकी मार वो आर लेता और पाणी पीर पाछा ऊंधा लटक जाता पेड़ पर। तो एक बार कांई कोई हारे नगरी और बी नगरी के मायने काळ पड़गो, तो वे राजा है जका कोई साधु संतां ने बुलाया, बोले महाराज कोई न कोई रस्तो काढो, म्हाके बरसात कोनी। तो कोई एक साधु कियो, बोले भाई बरसात तो हो जावे पर थोड़ो मार्ग दोरो है। कियो कियां? बोले थांकी नगरी में बरसात जद हुवे जद सरंगी ऋषि है जो थांके गाम में आवे। पण हगळा ही साधु आ गयो, तो मतलब अठे तो हपनो ही कोनी बरसात, क्योंकि सरंगी ऋषि कोई गाम में आवे अर ना कोई आंगे बरसात हुवे। सरंगी ऋषि तो अता कड़क और अता अडीग कि वे तो 24 घंटा में खाली एक बार ही पल खोलता। सब त्यागियोड़ो, कोई संसार, मोह, माया, विषय वासना, थारो मारो कुछ नहीं। वे तो खान पान ही त्याग दियो, खाली सूखा पत्ता मोर पेट भरता। हगळा हाथ ऊभा कर दिया कि सरंगी ऋषि तो चाहे भले कत्तो ही उपाय करे तो ही नहीं आवे। बे टेम के मांय एक मलिन कर्म करण वाली, कहने को मतलब व्यभिचारण, एक वेश्या खड़ी हुई। बा हाथ खड़ो करियो कि राजा, सरंगी ऋषि ने थांके कठे ल्याणो है, वो बताओ पहले। बोले गांव के गंवाड़ में। बा कियो म्हारी जिम्मेदारी है, खर्चो लागे जो थाने देणो है, थांके गुआड़ में ल्यार ऊभो कर दियो। हगळा ही अचंभो करियो रे, मोटा मोटा साधु संतां की अरदास कोनी सुणे, आ कियां ल्याई? बा कियो मैं जाणूं, म्हारो काम जाणूं। बा पहले दिन गी, देखियो सरंगी ऋषि बे ऊंधा लटक्योड़ा भजन करता, 24 घंटा हूं नीचा उतरता, अर बे रूंखड़ा के नीचूं पत्ता है जका मोर खाता। तो दूसरे दिन बा स्त्री गी, बे पत्ता खाता नी, बांके ऊपर कुछ न कुछ रस जो मीठो, वो रस है जके को छिड़काव कर दियो। अब सरंगी ऋषि बे पत्ता खाया और मीठा लाग्या। पेड़ पर ऊंधा लटकिया। के तो 24 घंटा में हेठा उतरता और 12 घंटा में पाछी जचगी कि हुआद आ जो एकर एकर और खाऊं। हैं? अब स्त्री ने ठा पड़ गई कि पक्को इने तो आपां चावां जठे ले जा सकां। अब आ काई करे? हर दिन जियां बा आज ई पेड़ के नीचे छिड़क्यो, जरा काले 10 पांवडा आगले के नीचे। परसूं औरूं 10 पाउंड आगे, इयां करता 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 लास्ट के मांय गांव के गुआड़ के नीचे सरंगी ऋषि ने बुला दियो। कांई करे सरंगी? नीचे उतरे, अर बे पत्ता चाखे, जठे तांई मीठो पत्तो नी आवे जके ने खावे कोनी। वो मीठोड़ो पत्तो आवे जके ने खावे। अब बे मीठास को रस है जको वो गांव कानी आगे आगे छिड़के, जियां जियां बे लारे लारे जावे। लास्ट में जियां गुआड़ में गया, अर राजा बड़ा प्रसन्न हुया, नगरी भेळी हुई, कियो मेह हुई। अब सरंगी ऋषि पत्ता खावे, मेह छोड़ बादळो ही कोनी बरतो, हैं? राजा है जका संतां ने पूछ्यो, बोले बापजी थे कियो नी सरंगी ऋषि है जका आया जरा मेह हुई? कियो अब वो सरंगी ऋषि कोनी रियो तो। ओ आयो है नी, ओ मन के गुलाम हुयोड़ो है। सरंगी ऋषि तो बो हो के जको रूंखड़े हूं नीचो कोनी उतरतो, और सरंगी ऋषि बो है जको ई रस के लारे गाम में आयो, हैं? क्योंकि मन डोलगो, मन डोलगो जरा बा ताकत ही नी भगती आळी, बा ईंके अब री कोनी। ईंको मन राम जी में जावे ही कोनी। वो तो राम जी ने भूल चुक्यो, खाली खान पान में लागो। बा वेस्या कियो, म्हांकी तो ल्याणे की गारंटी, मेह होणो करणो, बो थे जाणो, थांको काम जाणो है। बात आई ल्यावे कुण, तो म्हे ले आया। तो मन है नी, ओ मन एक पल में ज्ञान की चकरी चांटे जो कठे खड़ो ने पाछो कठे पुगा दे। जण भरवा आवे। मन को मार कोई सुरत ने डांटे, अर बे ही है पूरा फकड़ रे। फकड़ कुण है? कोई घर बार छोड़्योड़ो फकड़ कोनी है। जको मन ने कब्जे में कर लिए नी, वो चाहे घर में रेवे तो ही वो फकड़ है। जको मन ने गलत मार्ग में नी जावण देवे, गलत काम में नी जावण देवे, वो चाहे भले गृहस्थी है तो ही वो त्यागी है। मन को मार ए सुरत ने डांटे, बे ही है पूरा फकड़ रे। केवे कबीर सा सुणो भाई साधु, बे पावे है निज घर रे। निज घर क्या करे? परमात्मा। कि ज्ञान का कोई है तो बे परमात्मा की प्राप्ति करे। ओ मन है बड़ो जबर रे, अरे जिनके काम पड़ियो ए मन सूं तांको होवे खबर रे। ए मन का 1000 प्लान है, आपां कने चाहे कतो ही हो, वो एक जीवन तो कम है, चाहे भले हात पीढ़ी को धन हुजे नी तो यो मन प्लान आगलो ही करे। हैं? एक राजा जो सात पीढ़ी को धन भेळो कर लियो, पर ओरूं ही नींद कोनी आती। नींद क्यों कोनी आती? कि टेंशन होगी कि आठवीं पीढ़ी कांई खा। हैं? हाँ, बरसात हुई कोनी। हाँ, बस कहे सरंगी ऋषि में आण बड़ी मारग में लूटे पांच जणी, तेरी काया नगरी को कौन धणी? हैं? सरंगी ऋषि हो। हाँ। हाँ। नहीं, नहीं, बे दूजी हुली, आ तो जठे सरंगी ऋषि को मन डोलियो नी। तो सरंगी ऋषि के तो 1000 हुआ बार, मैं जागण दिया 20 गांव में जाऊं, खाली एक में थोड़ी जाऊं। तो बी यही बात आगे कोई और लेगा।